तो का हाल बा करे जा लोग। आज हम भोजपुरी सिंगर के रोस्ट करे वाला बानी और भोजपुरी सिंगर के पेले वाला बानी। ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गान पर ना लाड़ पर एक बा, देखे के बाद हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग बिना कोनो लाड़वा लहसुन के वीडियो स्टार्ट करल जाओ और चलो भोजपुरी सिंगर के पेलल जाओ। हमर राजा जी दिन में ना बोले कि रातिया में चोली खोले। तो जौन भौजी के एकर बहिन तो मारदा मिलल बा, एक नंबर के सरवा लड़बक मिलल बा। मतलब दिन में ना सरवा बोलता और रतिया में चोली खोलता। तो ओकरा खातिर एगो बात कहता नहीं, सरवा अनर बा का, ओकरा जगह पर हम रहती ना तो चोली ना भौजी के साया खोल के आ गबर गबर गाड़ मार देती। मतलब ये कौन बात भेल यार, सरवा चोली खोलता। मतलब तोनी के बताओ लोग भाई लोग, रात बनल बा चोली खोले खातिर कि साया खोल के गबर गबर पेले खातिर। मतलब चोली के खोले ला यार, हमरा ऐसा आदमी रही तो साया उठैला गबर गबर गाड़ मार दिलक और बात खत्म कर दिलक। आई सर चोली खोलता रह, कसम से कहता नहीं भाई लोग। उ सरवा जैसा लड़बक आदमी आज तक ले ना देख ले रहनी है, जौन सरवा खाली चोली खोलता। सरवा एक नंबर के लड़बक के बा। एक बेर भौजी हमरा के मौका दे के देख ले रह तू, तोर साया उठा के ना पेलती ना तो कह तू। आ चोली तो हम बादे में खोले नी, पहले खोल के आ निहुरा के गबर गबर गाड़ मारे नी। करी के करला शौक सिंगार भतार जब बहरे बानी। भौजी के कहे के मतलब बा कि करी के करला शौक सिंगार भतार जब बहरे बानी। ते भौजी भले तो सरवा तोर भतारवा बाहर चल गेल बा, हमारा साथे रह, रात के तोरा के पलंग पर निहुरा निहुरा के पेलम गाड़ में। और सरवा चल गेल बता जाए ना द लाड़ पला रोत ओकरा याद में हम कहेला बानी। रोज तोहर बहन चो महुआ मीठा पी के तोरा गाड़ में पेले घचर घचर। मतलब जाता तो जाए ना द लाड़ पला कहता रू। मतलब तोरा तो खुश होके चाहे कि भतार बाहरा चल गेल, हमने इस देवर से पेलवावे के चाहिए घचर घचर घप घप। मतलब हमनी कहेला बानी यार, भौजी के दुख देखल ना जाता। कौनो दुख हो के तो हमारा से बतावा, गाड़ में बांस डाल के ना पेलनी तो कहिए तो और बहन दो। वीडियो ही समाप्त करता नहीं, और अच्छा लागल हुई तो लाइक सब्सक्राइब करिए। और भौजी एक बहन दो भतार बाहर चल गए बता दुख रोवा तारी, हम कहेला बानी। मतलब देवर के ऑफर देवे के चाहिए, गाड़ में बांस डाल के पेले हम ठीक बा। आ तू तोहर बहन दो भतार चल गए बा बाहर तरुआ तारू, तोरा इतना हैंडसम देवर छोड़ के मतलब तोरा के पेली हम ही नहीं बानी पेले खातिर। तो हमरा के ऑफर देवे के चाहिए पेले खातिर तोहर बहन दो। तो बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं, और अच्छा लागल हो तो लाइक सब्सक्राइब करिए। तब तक के लिए बाय, कल मिलल।